मारे कने 100-100 बकरियों ही, दूध घणो ही हो, पर एक समय एड़ो आयो जो मारे कने बकरियों री दो। हाँ, हाँ, हैंग निकल गई। मारी बकरियों हैंग कई तो खत्म हो गई, कई है जको कठी ने गी, कीकर हो। हैंग ठई हो गई। ठई हो गई है। हाँ, हाँ। दो बकरियों री, और दो बकरियों में एक बकरी रे दूध आवे। आवे। परिवार रे मो माता, पिता, पति, पत्नी, मारा तीन टाबर। हाँ। हात जणा हमें। हाँ। तो दूध एक बकरी देती जणो हकरी सार तो उण बकरी ने जणो बा दो लोटा दूध देती। अबे। तो पहला तो मैं मारे माँ बाप ने दूध पावतो, पसे दूध बचतो जणो मारे टाबरों ने पावतो, पसे मारे पत्नी ने, लास्ट में मैं पीतो। अरे। और कदी कदी मने घर रे में भूखो होणो पड़तो। हाँ, हाँ, एड़ी समय। एड़ी समय। अबे। और एक दिन, हाँ। एक दिन माथे बरसात रो टाइम हो जको बकरी ने बराबर सार नी पायो। हाँ, हाँ। बकरी दूध दियो आधो लोटो। हाँ। आधे लोटे रे मो हात जणों रे कऊं वे? कई नहीं होवे। तो मैं विचार करतो रियो।